अलंकारणार्थ अक्षतां समर्पयामि। त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रिजन्मपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम्। काशीक्षेत्रनिवासं च कालभैरवादर्शनं प्रयागे माधवं दवं शिवार्पणम्। बिल्वपत्रां धारयामि। ॐ सप्रकाश महादेव सर्वान्तस्मिरापः शुभाभ्यन्तरं ज्योतिर्दीपोऽयं प्रतिगृह्यताम् धूपमाग्रापयामि। ॐ वनस्पतिरतोपेतो गन्धाढ्यो उतोत्तमः आग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। मङ्गलानीराजनं समर्पयामि। नीराञ्जनं श्रीमध्यमध्ये अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि। इति शिरसा प्रदक्ष्य सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमो नमः। ॐ सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जैन्या महाकाल ओंकाराममलेश्वरे परल्यं वैद्यनाथं च ढाकिन्नं भीमशङ्करं सेतुबन्धे तुरामत्याय स्वा समेत ते विश्वा तत्स्वरस्नयं भवर्वाजस्या सङ्गते ईशान सर्वविद्यानामिवाजिनः सुरभिनामकाकरत्प्रणा आयोगं शितारेशतान्। ॐ त्रैलोक्या सम्पदालैक्या समल्लेखना वित्तहे सच्चिदानन्दरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः। यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगां विष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनामकाकरप्रणा आयोगं शितारेशतो उत्तिष्ठा ब्रह्मणस्पदे देवायं तस्वीमहे उपप्रियन्तो मरुतस्सुधानवः इन्द्रप्राशुर्भवास च प्रैतो ब्रह्म मदो देवरस्तु न पिता मधुमानो वनस्पतिर्मधुमानस्तु सूर्यः शुक्रमसे ज्योतिरसे तेजोऽसि देवो वस्सविदो पुनातुच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः आचेन स्नापयामि। ॐ मधो वातारुधायते मधुक्षरन्ते सिन्धवः माध्वीर्ना सन्तोषदेः मधुनक्ता मधुषसे मधुमत्पार्थिवकं व्रजः मधु देवरस्तु न पिता मधुमानो वनस्पतिर्मधुमानस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः। ॐ सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जैन्या महाकाल ओंकारे ममलेश्वरे परल्यं वैद्यनाथं च डाकिन्नं भीमशङ्करं सेतबन्धे तुरामेशं नागेशं दारुकावने वारणास्यन्त विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालयेतुकेधारं कुसृणेशं शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातं पठेन्नरः सप्तजन्माकृतं पापं स्मरणेन विनश्यति। श्री गुरु रेवणसिद्धेश्वर स्वामिने नमः। मधुना स्नापयामि वामदेव मंत्रेण शुद्धोदकेन स्नापयामि। हरः ॐ स्वादोपवस्व दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुहवीतुनाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायुवे दहे मधुमा मदाभ्यः। ॐ स्वादोपवस्व दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुहवेतुनाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमा मदाभ्यः शर्करया स्नापयामि। ॐ स्वादोपवस्व दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सुहवीतुनाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमा मदमुदते नमः। यातैष शिवतमा शुभं दभोवते धनुः शिवाशरव्याय तवतया नो रुद्रं मृडय याते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तयानस्तनवा शन्तमया गिरिशन्ता विशाखशे यामिशं गिरिशन्तास्ते विवर्षस्तमे शिवां गिरे ततां कुरु मायकं से पुरुषं जगत्
शिवेन वचसात्मा गिरिशाश्च वदामसे यदा नः सर्वमिज्जगदा यक्ष्माकं सुमनासत्वम् अध्यवोचतति वक्त्वा प्रथमा दैवाभिषेकम् अयेकं च सर्वाञ्चं वयः सर्वाश्च या तदन्यः असौ यस्ताम्रोरुणा उत बभ्रो सुमङ्गलः ये चैमाकं रुद्रावितो दिक्षों धृता सहस्रशो वैशाखं मेढहीमहे असौ योऽवसर्पते नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपः दाहर्यः उतैनं विश्वभूतानि सदृष्टो वृणयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेरुषे अतो यस्या सत्त्वानहं तेभ्यो करं नमः प्रमञ्च तन्नो स्वभयोरात्मयोज्याम् वर्षये वेदं सर्वं यद्भूतं यच्छभूयम् उदामृतत्वा शेषानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमातो जायः विश्वपुरुषः पादो स्नेहाभवात् पुनः ततो विश्वं विक्रामतो शासनानशने अपि तस्मद्विराडजायत विराजो पुरुषः सजातोत्तिष्ठता पश्चाद्भूमिमतोऽपरः यत्पुरुषेण विजादेव यज्ञमतन्वता वसन्तोऽस्यासिदाज्ञश्मायद्मश्रद्वे त्रिसप्तस्समिदकृता देवा यद्यज्ञं तन्वान अबद्धं पुरुषं पशुं तं विघ्नं बहिर्षि प्रोक्षन् पुरुषं जातमकृतः तेन देवायजन्त साध्यशुवान् प्रजावान् विश्वं समर्पयामि त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च क्रियायुधं त्रिजन्मा पापसंहारं मे कविभं शिवाग्नं बिल्वपत्रान् धारयामि स्वप्रकाशः महादेव सर्वान् सुस्मिरावः शुभाभ्यन्तरं ज्योतिरम् अथो जायागुष्यपूरुषः पादो स्नेहाभवात् पुनः ततो विश्वं विक्रामतो शासनानशने हवे तस्मद्विराडजायताभिर्हाजहोति पूरुषः स जातोऽत्तिरिष्यता पश्चादो विमतो पुरः यत्पुरुषेण हविषा देवयज्ञमतन्वता वसन्तोऽस्यासिदाज्यं ग्रीष्मा युग्मशरद्दविः आदित्यवर्णं तमसस्वरस्तां तमेवं विद्वानं मृतयः भवति नान्या पन्था विद्यते हिनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः